राज्य मंत्रिमंडल के बैठका म नवा उद्योग नीति ल दे गिस मंजूरी। केंद्र सरकार के विजन 2047 के अनुसार देश अउ प्रदेश के विकास बर बनाए गे योजना मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में होए राज्य मंत्रिमंडल के बैठक म छत्तीसगढ़ के नवा औद्योगिक नीति ला मंजूरी दे दे गे हे। नवा औद्योगिक नीति में छत्तीसगढ़ सरकार ह भारत सरकार की विजन 2047 के परिकल्पना ला साकार करे के संगे संग ऐसे उपाय ऊपर विशेष ध्यान दे हे, जेकर से छत्तीसगढ़ में औद्योगिक विकास ला बढ़ावा मिलही, इहाँ रोजगार के भी अवसर पैदा होही और इहाँ के संसाधन के भी मूल्य संवर्धन संभव होही। एमे रोजगार में परिवर्तन करने वाला व्यक्ति मन ला प्रशिक्षित यदि होही तो 15,000 रुपए के स्टाइपेंड के प्रावधान करे गे हे। नवा उद्योग नीति 1 नवंबर 2024 से 31 मार्च 2030 पर प्रभावशाली रही। उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह बतइन कि नवा औद्योगिक नीति में निवेश प्रोत्साहन में ब्याज अनुदान, लागत पूंजी अनुदान, स्टाम्प शुल्क में छूट, विद्युत शुल्क में छूट और मूल्य संवर्धित कर में भी प्रतिपूर्ति के प्रावधान करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।